का भइल बा? ए जी, अरे पेटवा बड़ा दुखाता। दुखाई ना, देखो 2 गो लड़की हो गल बैसन। अब की हमरा लड़का चाहिए, लड़का समझ लू। कहे से लड़का से घर खानदान आगे बढ़ेला, लड़की से ना बढ़ेला, समझ लू। ए जी, लड़का लड़की ना रो बस में बा ना हमरा बस में बा। भगवान जोन चाहिए तो उन्हें न होई। हम भगवान सगवान के कुछ नहीं मानो, हमारा लड़का चाहिए। अब की बात तो चाहिए, लड़की से ना खानदान चला, समझ लू। तो वो संस्कार बोलता खोले ना, हम जाते नहीं गोपालगंज, ठीक बा। लड़का होकर चाहिए, लड़की ना, ठीक बा। जाते नहीं बाबूजी काहे खाली लड़के लड़के कहतन, लड़की खानदान के आगे ना बढ़ावेली सन। ए बेटी, तेरा बाबूजी के ई भरम बाटे, वहाँ के समझावे जाए, समझाइला पड़ता। वहाँ के हमरे के मारे डांटे लगे नहीं। जाए दे माई, भगवान चाहिए तौने होई। चलो मम्मी। हाँ बेटी चलो। बाबू कितना सुंदर बा। हाँ बबनी, बड़ा सुंदर बा। तहार बाबूजी चाहत रहनी है कि बेटे हो खो, बेटा बेटा दिनों रात करते रहत रही। चलो बेटा हो गई, बाबू हाँ तो बड़ा खुश हो गए। अरे का भइल बा हो? ए जी, राउत श्रद्धा पूरा हो गई, बेटा भइल बा। बेटा भइल बा? हाँ। दतल खेलाली। अरे संभाल के लगता कि माई इतना के सुंदर अच्छा बहू। ना छोड़ी। हैं? इतना सुंदर बा। देखो अब ये खानदान के चलावे खातिर एगो बारिश आ गइल बा। हम तार से कहत रहनु कि बेटी से ना बेटा से खानदान चलला, तो हमार लाल आ गइल। अब एक खानदान के आगे बढ़ाई, ठीक बा। हेलो धरो, हम जात नहीं अपने यार दोस्त में कह देबे कि हमरा एगो बेटा भइल बा। आज साँझ के पूरा आदमी के गाँव भके खियावल जाई, ठीक बा। चल तनी, हाँ? चल तनी। ए बेटी मीरा, माई बड़ा पेट दुखाता। अरे का भइल बा? का भइल बा हो? ए जी, पेट में बड़ा दुखाता। ठीक बा, हम डॉक्टर को बुला के ले आओ तनी। ना जी सुनी, हाँ? का? देखी अब हमार आखिरी वक्त बा। ऐसे मत कर। रउआ हमरा बेटा बेटी में कोनो फर्क मत रखे। एकने के बढ़िया से पढ़ा लिखा के कोनो अच्छा आदमी बना दे। ए जी सुनो तनी नु रउआ। हाँ, बोल बोल। तू हमरा के छोड़ के चल गई, ये ठीक ना कलू। माई हाँ, बाबू तू बैठ बा कुर्सी पर। हाँ चल, ए उठ, हट हट। हमार बाबू बैठी, देखो ना ये बैठ जाते सन। चल बैठ। हमार बाबू बैठी है। ए बाबू, तोरा के हम जाता नहीं, नए नए कपड़ा लेके आओ, ठीक बा, बाजार से, ठीक बा नू? जा तेरा बाबू के कपड़ा किने तो हम मनियो के ले ले आई ह। एगो कपड़ा बा हमनी के, ये फीस के रोज पहने नी सा। नया कपड़ा का चाहिए? एकरा का चाहिए रे? हमार बाबू नए नए कपड़ा पहनी, कहे से ही समाज में कहीं आई जाई तो एकरा के लोग कही के देखो ना, एकर लइके बा कैसन पहले बा। आ तहनी के एनी टाइम घर में रहे के बा, खाना बनाए के बा, हमनी के देवे के बा, ठीक बा। हम जाता नहीं कपड़ा लिया, ठीक बा। नहीं ना, हम नहीं आ। तो कहाँ जाता रहा? अरे जाता नहीं, हम एकरा के शहर में एडमिशन कराए, वही जा रहे सन। अब हमनी के जना रहे सन। वैसे हमार बेटा पढ़ लिख के बड़ा ऑफिसर बनी। तो हम मनियो के ले ले चली। चुप, तेरा के ले चली है? पढ़ लिख के का करबू? तारा से घर खानदान आगे बढ़ी। पढ़ लिख के रोटिए बनैबू, समझ लू। तहनी के एजा रहसन, तहनी के बोझ अब हमरा से ना चली। तहनी के हमरा खातिर बोझ बड़ा सन। हमनी के केकरा सहारे रहन सन, हम मनियो के ले ले चली। चुप, तहनी के हमरा संग ना जे बसन। काहे से तहनी के अब सगुन बरसन। तहनी के हम शहर में ना लिया जाए। हमार बेटा जाई, वो जाए एकरा के पढ़ाएम लिखाएम, इंजीनियर बनाएम। तहनी के एजा रह बसन। बाबूजी अब हमनी के केकरा सहारे रहन सन? केकरा सहारे रहबू? हैं? तोर हाल हमने की जानब, ना एकर हाल जानता नहीं। चुप, भाग। चल बेटा। बाबूजी
बने काय उतर तू हमार मम्मी मर गईली और पापा हमनी के छोड़ के चल गइल। बहुत हम तोनी के बोझ बाड़सन। रे बनी आज के बाद रोला को फायदा नहीं खे गाड़ी छो लेकिन सगा बाप से भी ज्यादा तोन को हम प्यार दे ठीक बा चुप रह ये बाबूजी ये उधर से बात कर रहे सर का बात बा? बाबूजी हम जरा कॉलेज में पढ़ेंगे उसमें एगो लड़की से हम प्यार करेंगे हम चाहते नहीं ओकरा से शादी करे के का बात करता तारा शादी के हम दूसरा जगह जवान दे चुकल बनी पूजा हम का जवाब देम? देखो बाबूजी हम शादी करें तो ओकरा से करना तो केहू से ना करें ठीक बा और वो लड़की वाला तैयार बालो काले के काल है हाँ शादी हुई ठीक है बाबूजी हम उनको फोन करते हैं फोन कर दो ए जी क्या हो एगो बात कही बोला बाबूजी के 6 महीने से कह के खियावत है हमारा से ना हुई घर से रो निकाल दी वहाँ के ये तू क्या कहते हो हम बाबूजी के घर से कैसे निकले ठीक बात रो मत निकाली हम ही जाता नहीं ये रुको जब तारी ये मर्जी बा तो ठीक बा हम बाबूजी के घर से निकाल दे अच्छा ठीक है ये बाबूजी हाँ बाबू नहीं वो हाँ बाबू उन बात बका देखो बाबूजी अब तार खर्चा हमनी से नहीं चलत तू हमनी पर बोझ हो गइल बड़ा हम चाह रहे हैं कि तू घर से निकल जाए का बात करता अरे हम तार बोझ हो गए बनी ये का कहता देखो हमरा के घर से निकाल दे बोलू अगर हम घर से चल जाए तो हम रहें कहाँ वो हम सब नहीं गए तू जहाँ मन के तहाँ रही है रो निकालें कि हम जाएंगे ये बाबूजी हर बसल बसावल जिंदगी है तू काहे बार बार करके चाह चला जल्दी निकल जा अरे रुको जा निकलो जल्दी बेटा ये तू का कहियो शायद हमरा करने के फल भगवान दे रहे अपना तू को बेटी सन के मझधार में छोड़ के हम अपना बेटा के शहर में पढ़ावे खातिर वो कन्या के श्राप हमरा ऊपर पड़ल बा। हम बेटा बेटी में फर्क समझ के ये सब बहुत बड़ा गलती कैले बनी अब हमरा एहसास हो गया बेटा तू साबित कर देला बेटा सीधा बेटी भी खानदान के नाम रोशन कर सकेली सब बेटा हम ध्यान दूंगी बेटा लेकिन बेटे तू ठीक ना कोई बेटा हम पढ़ौनी लिखौनी अपना बेटी सन के बोझ समझनी अपना बेटी सन के छोड़ के हम एक के शहर में लिया के पढ़ा लिखा के बड़ा आदमी बना देनी आज हमरा के धक्का मार के घर से निकाल देने से अब कुछ समझ में नहीं क्या कि ये बुढ़ारी समय में हम कहाँ जाए कहाँ कर शायद भगवान हमरा करनी के फल दे रहा बानी हम बचपन से ही अपना बेटी सन के बोझ समझ आज कुछ समझ भी नहीं खा कि हम क्या करें। ये बबनी ओ देख पे बाबूजी काहे अपने के दिल के भागत चल चल ए बाबा बाबूजी ए बाबूजी बाबूजी ए बाबूजी बाबूजी ऐसे रुआ कहां जाता है अब बाबू कहां हां बाबूजी बताई ना का कर अरे तोनी लोग छोटे छोटे में छोड़ दो बाबू के लेकर चल गई शहर में पढ़ावे खातिर लेकिन वो बेटा
के पढ़ाऊनी लिखाऊनी, बड़ा आदमी बना देनी, लेकिन वो हमरा बुढ़ारी के सहारा ना होके घर से धक्का मार के हमरा के निकाल देले बा। बेटी हमरा के माफ कर दो ना बाबूजी। कहे से तहलो के हम बोझ समझत नहीं, बोझ ये हमार भूल है, अपनी हमार भूल है। ना बाबूजी, वो हमने से माफी मत मांगी बाबूजी। हाँ बाबूजी, माफी मत मांगी, हमने समझ। मैंने कहा कि ये बुढ़ारी में अब हम कहाँ जाए। बाबूजी रुआ मत रोए, हमने के रुआ सहारा बनी सन। बाबू छोड़ दे तो कहा बाबूजी, हमने से संगे रहम रहुआ। हाँ बाबूजी, चली बाबूजी। ठीक बा, हाँ चलो। बाबूजी चल। भोजपुरिया भाई लोग के प्रणाम। प्रणाम। भाई देखिए, हमनी के ये वीडियो बननी है संजौन की संपूर्ण रूप से पारिवारिक बा। परिवार के कलह पर आश्रित ये वीडियो बा। जैसे कि मान ली कि आदमी अगर लड़की जन्मे ली सन आ अधिका माने लड़की हो जाली सन, तो लोग वो लड़की सन के बोझ समझे लागेला। ऐसा ना समझे के चाहिए, काहे से कि लड़की भी रउआ वंश के आगे बढ़ा सकेले, राउर नाम गांव जवार में ऊंचा कर सकेले। तो ऐसा माने उदाहरण बहुत बा। इंदिरा गांधी के देख ली, मदर तेरेसा के देख ली, बहुत लोग ऐसा बा। झांसी के रानी लक्ष्मीबाई जौन की लड़की यानी औरत रहेलो आ देश खातिर नाम कैलो, आ देश में नाम कमैले बालो, और अपने बाप मातारी के नाम ऊंचा कैले बालो। तो ऐसा ना कबो समझे के चाहिए। जैसन कि हमने के वीडियो में देखावल गई ला, जवना बेटा खातिर एक बाप अपन पूरा जिंदगी गमा के ओकरा के पढ़ौले लिखौले, उहे लड़का घर से धक्का मार के निकाल देता अपना औरत के कहला पर। तो ऐसा ना होके चाहिए। हमनी के ई बनावे के मेन मकसद रहा। ये वीडियो में अगर रउआ लोगन के जौन अच्छा लागे ओकरा के अपना जीवन में अपनाएम लोगिन, अगर बुरा कोनो सीन बात तो ओकरा के दुत्कार देम लोग, यानी कि ओकरा के मत अपनाएम लोगिन। आप कमेंट करी बताएं जे का खराब बा। कमेंट करके लिखी कि भाई हमनी के ये वीडियो रउआ लोगन के कैसा लागल है। अगर अच्छा लागे तो कमेंट करके बताई। अगर ये वीडियो अच्छा लगे तो रउआ अपना यार दोस्त में शेयर भी कर सकिले, आ लाइक करी, आ सब्सक्राइब करी अगर चैनल के सब्सक्राइब नहीं करी। जय जवान जय किसान।